जय श्री राम, राधे राधे। भीड़ काती के ह और इ लोग बंदूक खानी कैमरा काहे तान देले बा। इ सब के योजनाकार हई चाचा हुवन आ हई सब हुवन मुख्य दर्शक। जैसे कोनो क्राइम कैले बा, लेकिन आज के हीरो ये ह कह के चश्मा लगा के चल रहल बा। हीरो खानी लइका सन अपन मस्त बाड़ा सन, बैलून से खेल रहल बाड़ा सन। लेडीज लोग के का नाम बा, हमनी बैठम सन फ्रंट सीन में, काहे की हमनी हईसन मुखिया अतिथि। बेटा अगाड़ी बैठला के बाद भी कुछ डिफरेंट कर रहल बा, पीछे देख रहल बा, यानी अपन बाप के बाप इतना हैंडसम जे बा बानी नु। तब वैसे लड़की देखे गई रहनी सन, इतना अच्छा लाग गल कि छेका छुकी रिंग सेरेमनी के प्लान तकले बन गल। त रिंग आदान प्रदान हो गल, छेका के प्रोग्राम एकदम सफलता पूर्वक हो गल। सभी जना खुश बा। तो खुशी के मौका पर केक चलेला, जेनजी युवा हटे लोग केक से कटायल, फुलझड़ी से लइका लोग खेलक लोग, यानी हमर बेटा उ भी लइके हमरा ला। ग्रुप फोटो फैमिली फोटो घिंचावल गल आ हो गल खान पीन। आ ब्लॉग के अंत। जय श्री राम, मिलल जाई शादी के ब्लॉग में। टाटा।